टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस, अभिवादन अले अभिनन्दन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। ज्याझ्वः हसनापाखें झी नेवाः समाज, नेवाः संस्कृति, नखःचखः, जात्रा, पर्व आदियात झीसं छगू प्रमोट यानाच्वनागु जुल। उगु जात्रा, नखःचखः आदि छित क्यनाच्वनागु जुल। नापनापं उकिया विषयलय् जानकारी नं छित बिया वयाच्वनागु हे जुल। व नापनापं झी नेवाः समाजय् थीथी कथंया ज्याझ्वःत जुयाच्वनी। उगु ज्याझ्वःयात नं छिगु न्ह्यःने हयेगु, छगू प्रमोट यायेगु ज्याझ्वः नं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें यानाच्वनागु हे जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनाया छुं वाः न्ह्यः छित छगू ज्याझ्वः क्यनागु खः, लक्ष्य चैत्य धायेगु ज्याझ्वः, लक्ष्य चैत्य व्रतया ज्याझ्वः छित क्यनागु खः। उकिया निंतिं जिपिं चापागाउँ कल्याणपुर महाविहारय् वनागु खः। अन म्वःम्वः भक्तजनपिन्सं गुँला ज्वःछि चैत्य, लक्ष्य चैत्य धायेगु ज्याझ्वः याःगु खः। दकलय् न्हापां थौंयागु ज्याझ्वःयात न्ह्याकेस्यां न्ह्यः उबलय्या थ्व छगू क्लिप्स निं छित तयाच्वना। अले थौंयागु गु ज्याझ्वः खः, थुगु ज्याझ्वः नापं हे स्वापू दुगु ज्याझ्वः खः। उकिं दकलय् न्हापां स्वयादिसँ थ्व छगू क्लिप्स। हजुर, स्वयादिल थ्व छगू क्लिप्स, छुं वाः न्ह्यः झीसं थ्व क्यनागु जुल। आः थुगु ज्याझ्वः, थुगु गुँला ज्वःछि गुलि नं चिवात थाःगु खः। थुगु चिवा आः छगू चैत्यया गर्भय् तये धकाः जितपुर, अथे धयागु न्यागः मणि धकाः नं धाइ, तसकं हे ऐतिहासिक व धार्मिक थाय् खः। अन आः छगू अभियान जुयाच्वंगु दु, न्हापा अन न्यागः मणि वा न्यागः चैत्य दुगु जुयाच्वन पञ्चबुद्धया प्रतीकय्। आः व मदये धुंकल, तर हाकनं उकिया पुनर्निर्माण अभियान न्ह्यानाच्वंगु खः। उकिं व हे चैत्यया गर्भय् तयेत थौं वने त्यनागु जुल। उकिं ज्याझ्वः हसनापाखें थौं छगू धार्मिक ज्याझ्वःस छित नं सहभागी याये त्यनागु जुल। स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना। नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन सबिज्याका। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन सबिज्याका। ब्रह्मां बपुएक सरस्वती बसलाएक। ब्रह्मां बपुएक सरस्वती बसलाएक। अलंकापुरी। ऐतिहासिक व धार्मिक महत्वं जानाच्वंगु थ्व छगू थाय् खः न्यागः मणि। आः थन तिंक वयाः झीसं उखुन्हु गु ज्याझ्वः जुल लक्ष्य मणि थायेगु, उगु ज्याझ्वः थन क्वचाये धुंकाः थन वयाः झीसं थ्व थाः वया। आः थुलिमछि झीसं गु पुण्य यानाच्वना, श्रद्धा यानाच्वना, थुकिया चाहिँ आः छगू पुण्य धायेमाल वा थुकिया फल चाहिँ गुजाःगु दइगु खः, थ्व गर्भय् चैत्य तयेगुया फल छु दु खः? आः थ्व चैत्य गर्भ तये धकाः धइगु परम्परा वसपोल भगवानगणपिनि पालंनिसें दुगु खः। न्हापा वसपोल श्री धातुतेज राजकुमारं चिभाः दनाः चैत्य गर्भय् तयाः वंगु पुण्यं धातु शिखर धकाः धइगु भुवनय् धातु तेज तथागत जुयाः बिज्यात। व थें तुं झी थ्व प्राणी झी खड्गति जन्म जुयाच्वंपिं मनुष्यपिन्सं नं फत छुं ज्या याये फुसा थःम्हं हे चैत्य चिभाः दय्काः थ्व लक्ष्य चैत्य गर्भ तये धइगु तःधंगु हे असंख्य पुण्य लानाच्वंगु जुया निमित्त अले आः थुगुसी थन थ्व जितपुर धकाः धाइ, थुगु देशय् न्यागःमणि दय्कूगु दु धइगु जानकारी वःगु जुया निमित्त अले थ्व हे बासिन्दा च्वंपिं वय्कःपिं समर्थ्य नाप खँ ल्हानाबलय् अले छकः हानं थुकिया स्वः नं वया, वया अनुसार आः थुगुसी थ्व द्यः चाहिँ झीसं खुसि यंकाबीगु सःता गर्भ तये धइगु तःधंगु हे पुण्य रूपय् चाहिँ नि थन सकल भक्तजनपिं चाहिँ नि हयाः थ्व गर्भ चाहिँ नि तयेगु खः। थुगु गर्भ तयेगु पुण्य सकल प्राणीया जय जुइमा, विश्वय् सकसिया शान्त जुइमा धइगु आशिका यानाः थ्व झीसं चैत्य व्रत तर थ्व न्यागःमणि गर्भ तयेगु खः। अले न्हापा झी थ्वगु लक्ष्य चैत्य झी थानाच्वनागु खः, चापागाउँ झी ज्याझ्वःपाखें नं न्हापा क्यनागु जुल। अले थ्व लक्ष्य चैत्य थायेगुपति थ्व दँय्‌दसं जुयाच्वंगु खः झी चापागामय्। थ्व परम्परा झी बाज्या, उखुन्हु नं छकः जो देवराज बाज्या, हेरकाजी बाज्या, ज्ञानमणि दाइ, व थ्वपिं स्वर्गीय जुयाः बिज्यात। आः थन भक्तजनपिं न्हापा थुकी मुख्य थुसी चाहिँ तेजबहादुर देसार धइम्ह। वय्कलं चाहिँ वय्कःया छेँय् स्वदँ तक थ्व अथे यानाः न्हापा थ्व परम्परा जिगु अथे नं सीके 18 दँ तक थुगु लक्ष्य चैत्य ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। आः थुसी थ्व न्यागःमणि गर्भ तयेगु पुण्य सकसियां नं तसकं हे तसकं हे चाहिँ नि हर्ष व सुख जुइमा। सकसियां न्यागःमणि हे जिगु गुरुजनं धयाबिज्याःगु तसकं हे बांलाः, थ्व गर्भ तये धइगु जिमिसं स्यू नं मखुनि धकाः चाहिँ नि जजमान भक्तजनपिं नं सकसियां तसकं हे चाहिँ नि हर्ष जुयाच्वंगु दु। या सकलयात पुण्य प्राप्त यायेगु निमित्त झीसं फत धकाः धाल धाःसा थःम्हं हे चैत्य दय्काः गर्भ तयेगु, अर्थात् गन दय्केगु थासय् न्यागःमणि जक मखु, मेमेथाय् नं सुनां चैत्य चिभाः दय्काः वन धाःसा व चैत्य गर्भ तयेगु तसकं हे पुण्य लानाच्वंगु जुयाः थ्व झीसं गर्भ तयेगु खः। अले न्हापा न्हापा चाहिँ झीसं खुसि चुइका छ्वयेगु यानाच्वनागु, तर थुसी वयाः जक झी थन न्यागःमणि थ्व गर्भय् तः वइ जुल। हजुर, सदां नं चाहिँ चिभाः दय्काः च्वनेगु फुगु मखु, अथे याः जुलिं चाहिँ अले झीसं पर्व प्रतिपदा तिथि धकाः धाइ, उखुन्हु दिनय् खुसि तयेगु जुल। द्वितीया दिनय् पुष्पावती धकाः धइगु होम यायेमाः। म्हिगःया दिनय् नं झीसं पुष्पावती 108 फ्वः धाफ्वः स्वासहित जुयाः होम विधि यानाः थौं चाहिँ थ्व न्यागःमणि चैत्य गर्भय् तयेगु जुल। धाइले थौं थन मेगु छु छु ज्याझ्वः थन दनि, आः थ्व गर्भय् तयेगु लगायत मेगु छु छु ज्याझ्वः जुइ? थुके थन भक्तजनपिन्त वसपोलपिन्त दण्डवत प्रणाम। गुलि भक्तजनपिं आः थन झी च्वनाच्वंगु जुयाः नाम संगीति कार्यक्रम जुयाच्वंगु दु। दण्डवत प्रणाम यानाः वसपोलपिन्त भाव भक्ति यानाः थन विसर्जन अर्घ बियाः चाहिँ नि क्वचाय्केगु खः। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय्। नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याका। इन्द्र नक्षत्र कुय्‌का भिक्षुगण च्वमल गाय्‌का। इन्द्र नक्षत्र कुय्‌का भिक्षुगण च्वमल गाय्‌का। आकाशं छ्वः गाय्‌का आनन्द रसन बिज्याका। आकाशं छ्वः गाय्‌का आनन्द रसन बिज्याका। चैत्यत झीसं चिभाः द्यःत थाइ, व छगू चायात अकें थाइगु खः, अले व चायात छगू फ्रेमय् तयाः झीसं थाइगु खः। उकिया निंतिं थ्व गुलि नं चा खः, व उपलब्ध यानादीम्ह दाइ थन जि नाप दी। आः वय्कःया थुगु योगदान खः, व ला झीसं लुमंके माल, छाय्धाःसा लच्छि तक वय्कलं गु थ्व चा उपलब्ध यानादिल, उकिया निंतिं गुलि मेहनत वय्कलं यायेमाल, गुलि चःति हाय्के माल धइगु चिज ला वय्कलं हे सी। झीके अनुभव दु चिज ला मखु, वय्कःयाके दइ। आः थ्व अनुभव भचा वय्कःयाके न्यने। दाइ ज्वजलपा। ज्वजलपा। दाइ नां छकः? जि काशीराम देसार। काशीराम। आः झी थ्व लच्छि यंकः, गुंलाया लच्छि यंकः झीसं व लच्छि चैत्य थाना, उकिया निंतिं चा ला यक्व हे माल जुइ। अब चा चाहिँ हयेत गुलि थाकुल, गनं हयादिया, भचा अनुभव धयादिसँ। थ्व चा हयो चाहिँ नि, झी त्वाःपाटनं हानं हयो खः, हाकुचोगाः धाइथाय् नं हयो खः। अले व चा काः वनेत बाजागाजा ज्वना वना चाहिँ नि खुसि वना चाहिँ नि स्नान यात। अन म्वः ल्ह्याः वया, अन वया चाहिँ नि व चा कायेगु थासय् पुजागाजा याना, अले अन मन्त्र धारण याना चाहिँ नि, अले अन चाहिँ नि वयो कुनं चाहिँ नि पाला, अले अन चा हये माल का। व चा हया चाहिँ नि, अले अन चाहिँ नि दक्व चा काये धुंकाः दक्व लँय् चाहिँ नि वया, सरासर अन वया, अन देय् चा हिला वया, अन वया चाहिँ नि गु खः थाय् चाहिँ नि द्यः थाय् थाय् खः। व थासय् हया चाहिँ नि अन चाहिँ नि सादुर हायना दक्व स्नान याना अन थासय् चाहिँ नि पवित्र याना अन थासय् तये माल। अन चाहिँ नि गुरुजुं चाहिँ नि दक्व अथे याये धुंकाः चाहिँ नि अन चाहिँ नि ब्वने माःगु ब्वने धुंकाः चाहिँ नि अन जिं अले उकेत चाइत जिं मेहनत याना चा छ्याये माल। व चा छ्यायेत नं जिं हानं चाहिँ नि मन्त्र शुद्ध धारण याना चाहिँ नि व चा छ्याक पनि मन्त्र धारण याये माल। अले अन व मन्त्र धारण याना चाहिँ नि व चा छ्याना चाहिँ नि अले गुरुजुं चाहिँ नि अन दक्व पुजा ठिक्क जुल धाःसा अन सिधय् पुजा सिधय् पुजा याये अथे जुइ अनुसार कि अले अन वया चाहिँ नि गुरुजुं जितः चाहिँ नि का चा ब्यूसां जिल धइथें चाहिँ नि अन गुरुजुं ब्वंगु चाहिँ नि सिधय् साथ कि थःम्हं सीका व चा जिं अन बी माल का। मन्त्र ब्वना बी धुंकाः अले अन चाहिँ नि थासा बिया हये माल का। अले थासा बी धुंकाः नं चाहिँ नि अले गुरुजुं नं व मन्त्र धाःलिसे इमिसं चाहिँ नि चिकनय् थुनेगु नासें कयाः दक्वं चा अथे याःगु नासें कयाः च्वकलुइगु नासें कयाः थासा दुछिं तक दक्वं अन गुरुजुं धया हःलिसे इमिसं चाहिँ नि तइ का। तयाः चाहिँ नि लास्टय् वयाः चाहिँ नि इमिसं चाहिँ नि व लिकनाः अले चाहिँ नि आसनय् तइ का। अले चाहिँ नि व दक्व सिधल ला अले चाहिँ नि इमिसं चाहिँ नि नागयात अर्घ बियाः चाहिँ नि अले पुजा सिधल का। हजुर, थ्व चाहिँ थ्व प्रक्रिया जुल, उबलय् चाहिँ गु झीसं लक्ष्य चैत्य थाइबलय् प्रक्रिया जुल। आः चा छिसं उपलब्ध यानादिल, उलिमछि छिसं मेहनत यानादिल, लच्छि लच्छि यंकं थःगु छगू शारीरिक रूपं नं यक्व हे थन धायेलाक फोर्स लगे जुइ, यक्व हे छगू झीसं शारीरिक बल प्रयोग यायेमाःगु नं यक्व हे खनाच्वना। तसकं थाकुगु ज्या यानादिल, उलिमछि चा छिसं हयादिल, अले व चाया गु लखौंलख थन चैत्य बने जुल, व चैत्य थन वयाः छगू धार्मिक ज्याया निंतिं छगू चैत्यया गर्भय् थन प्रतिस्थापन जूगु खः। थ्व थें जाःगु छगू गर्वया छगू धर्मया खँ ला गन दइ। नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनसबिज्याक। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनसबिज्याक। ब्रह्मां बपुएक सरस्वती बसलाएक। ब्रह्मां बपुएक सरस्वती बसलाएक। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लाय्का बिज्याक। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लाय्का बिज्याक। थन छम्ह तताजि नाप दी, वय्कलं थ्व गुलि नं थ्व लक्ष्य चैत्यया थायेगु थ्व गुंला ज्वःछियागु ज्याझ्वः जुल, उकी वय्कलं ब्वति कयादिल। नाप छम्ह कजि जुयाः ग्वाहालि यानादीगु खः। वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। तता, नां छु जुल? जिगु नां अशोक माया। ज्वजलपा तता। ज्वजलपा। हजुर, तता, आः दकलय् न्हापां ला छगू अनुभव न्यने, आः लच्छि यंकं छिसं चैत्य थानादिल, अन च्वनाः गुंला ज्वःछि थानादिल। लच्छि यंकं आः गुलि तक थाकुल, गुलि तक अःपुल, न्ह्याइपु म्हाइपु गय् च्वन, भचा अनुभव या। न्ह्याइपु, तसकं हे न्ह्याइपु, मन आनन्द जू, न्ह्याना न्ह्याइपु। झनके थुसी ला यक्व हे अथे न्ह्याइपु धकाः धाः, थन द्यः तये धुंकल। आः न्हापा न्हापा आः झी चिधंगु जमानांनिसें थनाच्वनागु खः द्यः। आः गुरुपिन्सं बाखं कना बिज्यात, गुरुपिन्सं मस्यू दक्वं स्यना बिज्यात। अय्‌जुयाः तसकं खुसी लगे जुल। थ्व गु ज्याझ्वः खः, लक्ष्य चैत्य धाःगु ज्याझ्वः। उकी चाहिँ छिसं ब्वति चाहिँ छाय् कयादियो खः? मतलब मनय् छु तयाः चाहिँ धर्म जुइ धयाः खः ला वा चाहिँ छु तयाः? थ्व दक्व प्राणीपिन्त नं उद्धार जुइमा, दक्व प्राणीपिन्त नं जयजय जुइमा, थ्व दाजुकिजा ततुन्त बांलायेमा, दक्वसित नं रोग कष्ट छुं मजुइमा, सकल प्राणीत नं जयजय जुइमा धयाः। मनूत न्ह्याबलें थःगु बारे जक सोचे यानाच्वनी, स्वार्थी जुयाच्वनी, तर थुकिसिमं मेपिन्त बांलायेमा, मेपिन्त भिं जुइमा धकाः मनय् वय्‌कलं गु खँ तयादिल, धर्म धइगु थ्व हे खः। जलधारा हाय्‌का बिज्याका। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनसं बिज्याका। महादेव डमरु थाय्‌का, नारायण शंख पुय्‌का। महादेव डमरु थाय्‌का। थन खँल्हाबल्हाया निंतिं थन जि नापं दी तेज बहादुर देसाःज्यू। वय्‌कः थ्व ज्याझ्वःया, थ्व लक्ष्य चैत्य धायेगु ज्याझ्वः खः, थ्व सम्पूर्ण ज्याझ्वःया मू कजि जुयाः वय्‌कलं ग्वाहालि यानाच्वनादीगु जुल। वय्‌कःलिसे खँल्हाबल्हा याये। दाइ, ज्वजलपा। ज्वजलपा। दकलय् न्हापां आः झी थ्व गु ज्याझ्वः जुल, दकलय् न्हापां ला उखुन्हु गुँला ज्वःछि ज्याझ्वः जुल, गुँला ज्वःछि चापा गामय् च्वनाः लक्ष्य चैत्य झीसं थाना। उबलय् नं म्हो भक्तजनपिन्सं ब्वति काःगु जुल। अनं लिपा व क्वचाये धुंकाः आः व गुलि नं थाःगु चिज खः, व गर्भय् तयेया निंतिं झी थन न्यागः मणि वयाच्वनागु जुल। थ्व सम्पूर्ण ज्याझ्वःया छम्ह मू कजि जुयाः दकलय् न्हापां उगु ज्याझ्वःया विषयलय् न्यने, न्हापा व लक्ष्य चैत्य छायेत ग्वःम्ह मनू, गुलि गुलि मनूत ब्वति काः वल, गन गनंनिसें काः वल, भचा धयादिसँ। थ्व चापा गुँ नं खः, यक्व वःगु जा। व सामा खुसि नं वःगु दु। मनूत आः थन गां गामय्‌पिं न्यंकं वःगु दु। अले गुलि संख्या हिसाबं धायेमाल धाःसा ग्वःम्ह वल? यात न्हि 50-60 जना नं दु। अले आः थौं झी थन व गुलि नं लक्ष्य चैत्य थानागु खः, गर्भय् तयेया निंतिं, प्रतिस्थापन यायेया निंतिं झी थन जितपुर वा न्यागः मणि वयाच्वनागु जुल। थौंयागु थुगु ज्याझ्वलय् ब्वति काःपिं चाहिँ ग्वःम्ह दु? थुगु जा वर्ष 45 दु। ओके, 200 जना थें करिब दइ। 200 जना थें करिब दु। अले यक्व हे श्रद्धालु भक्तजनपिन्सं थःगु श्रद्धा प्वंकादीगु जुयाच्वन। आः गु किसिमं यानादिल, गु ज्याझ्वःस ला हरेक किसिमं छगू आर्थिक म्यानेजमेन्ट ला झीत मायेमाली, आर्थिक चिज ला मायेमाः। छगू आर्थिक संकलन, ग्वाहालि धायेमाल, गु किसिमं यानादिया छिसं थ्व सम्पूर्ण ज्याझ्वःया निंतिं? थुके कजित 35 जना दु, अले गुरुजी, गुरु फुक्कसियां मिले जुयाः ग्वाहालि यानादिउ। अले चाहिँ स्थानीयपाखें हे छगू आर्थिक संकलन चन्दा कयाः। कजितय्‌पाखें चन्दा सिना कजितय्‌पाखें जुल। थुलिमछि मेहनत यानादिल, थुलिमछि ला ला महिनौं महिनौं छिसं मेहनत यानादिल, छगू धर्मया निंतिं। आः वयाः जब झीगु थ्व क्वचाःगु जुल, झीसं चाहिँ व धर्मया खँ झीसं यानागु ज्यायात थन छगू प्रतिस्थापन यायेत छगू गु अनुभव जुयाच्वन? थुके एकदम बांलात। ज्या यानाः न्यंकं वयादिउलिं सकलें झाःगुलिं बांलाः। यक्व यक्व सुभाय् दु खः। हस्। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनसं बिज्याका। नैऋत्य ज्ञान कर दक्व जन सहित नं। नैऋत्य ज्ञान कर दक्व जन सहित नं। शेष नागया म्हसं बिज्यासे पूजा भाव कया। शेष नागया म्हसं बिज्यासे। पुजा भाव कया। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याक। कल्याण महाविहारगु ग्वसाः ग्वःगु थ्व छगू धार्मिक ज्याझ्वलय् छितः नं थौं सहभागी यानाच्वनागु जुल। थुगु पुण्य ज्याझ्वलय् छितः नं सहभागी यानाच्वनागु जुल। उपासिकापिं ततापिं थन जि नाप दी, वय्कःपिं लिसे थन भचा जिं खँल्हाबल्हा यायेत। ज्वजलपा। ज्वजलपा। तताया नां छु खः? दिलमाया। तताया नां? चकना। नां छु खः ला? इन्द्रकुमारी बज्राचार्य। तताया नां छु ले? तारादेवी बज्राचार्य। तता छकः थन नां न्यने नि, नां छु? शान्ति। शान्ति। हजुर, आः तता, उखुन्हु ब्वति कयादिल, थुगु धलंधनिगु लक्ष्य चैत्य थायेगुलिइ छाय् ब्वति कयादीगु खः, मनय् छु तयाः चाहिँ, छु जुइ धयाः चाहिँ वनादीगु खः, भचा धयादिसँ ले। आः थन मन इसय् नं पुरे जुइमाः धकाः जिमिसं धलंधनिगु खः। दक्वसिनं नं जय जुइमाः, मन तनु पुरे जुइमाः धकाः जिमिसं यानागु खः। अले लक्ष्यंक जुलिं लक्ष्यंक वनादिया? लक्ष्यंक भतिचा मवना का। छन्हु जिन्हु पात। पात। आः गथे अनुभव जुल ले, उलि तक मेहनत यानाः चाहिँ आः थौं वयाः झी थन? एकदम मन आनन्द जुल, मखु ला। गुरुजुं उखें थुखें जिमित चा नं हइगु, कीर्तिपुरय् जिमित एकदम मन आनन्द जुल। छन्त न्यने न्यने धर्म, धर्म, धर्म कर्म यायेमाः धयाः धाइ, धर्म धइगु छु खः छिगु बिचारय्? संसार जय जुइमाः। वया धर्म का। वया धर्म। छिगु बिचारय् धर्म छु खः? धर्मया मन शान्ति जुल, मला सकलें, सकल जजमानपिं सकलें वसि परिवारत मला जय जुइमाः धयाः जिगु मनत उद्धार जुइमाः। जि मरुम्ह किजा जीवन नगर जुयावःम्ह स्वर्गय् वंम्ह किजा नं रक्षा जुइमाः धयागु आशा यानाः वयाच्वना। छम्ह किजाप्रति माया थ्व नं छगू धर्म खः हे खः त। अले छम्ह किजायात लुमंकाःगु भावुक जुयाः वय्कलं धयादिल, थ्व नं छगू धर्म हे खः। अले थःत जक मखु, मेपिनिगु हितया निंतिं, मेपिनिगु संसारत बांलायेमाः धयाः बिचाः याःगु थ्व नं छगू धर्म खः। वय्कःपिनिगु परिभाषा थ्व हे जुल। हजुर, आः तर मेगु छगू आः थन धायेलाक न्यने, धर्म याःगु धाल ला चाहिँ छाय् उमेर वने धुंकूपिन्सं जक यायेमाः धइगु दु ला, ल्याय्म्ह ल्यासेत ला छन्हु सुं नं जुइ मखं थें च्वं, छाय् खः? धर्म धइगु ला सकसियां मचांनिसें बुरा निसें नं याना ज्यू खः, तःधंगु पुण्य लाइगु खः। अले छाय्, ततायात छकः न्यने, छाय् ला थन जिं ला अप्वः धाइथें उमेर वंपिं जक खनाच्वना, छाय् खः? उमेर वंपिं आः छाय् ज्या जुइ दइ मखु हला। मस्त उखे थुखे वनी हला। अले छेँय् मस्त दु? छेँय् मस्त दु। अले मस्तय्त चाहिँ थुजाःगु धर्मकर्म ज्याझ्वलय् ब्वति कायेत छिसं यंकादी कि मदी? हजुर, यंकादी। वं ला? वं। अले चाहिँ मेगु समयलय् चाहिँ भचा बिजी जुइ जुयाः चाहिँ इमिसं ब्वति काये मखन। खँल्हाबल्हा निंतिं सुभाय् सकसितं। स्वंगः दय्के धुंकूगु गर्भय् थौं तयेत छि कल्याण महाविहार चाबगाउँपाखें थुलि झःझः धाय्क झायादिल। गुंला पर्व लच्छि यंकं लच्छि चैत्य दय्काः थन द्यः सकलें थन जानाः द्यः थन तयेगु गुगु कुतः यानादिल। थ्व धकाः धाःगु झीगु पुर्खौं पुर्खा तकया झीगु नां च्वनेगु ज्या खः। च संघञ्च भजामि सर्वदा ध्रुवं तारा जिनेश्वरी चैव नौमि मां तारय प्रभो। आकाश धातु पर्यंके स्थिता ये सर्वप्राणिनां ते उत्तमन्ते नाथपदं प्राप्नुवन्ति विचिन्तयेत। तेषामेव च अर्थेन शुद्धचर्या करोम्यहम्। दुःखानि पापमूलानि क्षयन्तु सर्वप्राणिनाम्। गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघस्तथैव च। गुरु वज्रधरंश्चैव गुरु सर्वं नमाम्यहम्। नमो रत्नत्रयाय नमो मञ्जुश्री नमो स्वश्रिये नमो उत्तमश्रिये स्वाहा। नमो रत्नत्रयाय श्री। सदा सर्वकालय् वसपोल भगवानगणपिनिगु शरणय् वनाः भावभक्ति यानाः झीसं झीगु थ्व आः जीवन दतले वसपोल भगवानगणपिनिगु शरणय् च्वना वने दयेमा, जय जुइमा, कल्याण जुइमा, महामंगल जुइमा, उद्धार जुइमा धकाः सकल कजि तथा दाजुकिजा तता तःकेहेंपिं सकल भक्तजनगणपिन्त आशीर्वाद बियाच्वनागु जुल। झीसं थुगु चैत्य व्रत दनागु पुण्यं विश्वय् सकसिया हे जय उद्धार जुइमा धकाः दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वनागु जुल। आः झी थन थ्व न्यागःमणि चैत्य दय्काच्वंगु उपलक्ष्यय् सकल भक्तजनगणपिनिगु पाखें गुरु तथा सकसिनं भति भति चन्दा स्वरूप यानाः उठे जूगु झिद्वः स्वरूप निर्मल रत्न तुलाधरयात हस्तान्तरण बीत्यनागु दु। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः ब्वना यंकूगु जुल कल्याण महाविहार चापागाउँ, नेवाः भाषां धायेगु खःसा वादय् थुगु थासय् गुँला ज्वःछि जूगु लक्ष्य चैत्य थायेगु छगू ज्याझ्वः जुल। थ्व छगू पुण्य कर्म, थ्व छगू पुण्यात्मक ज्याझ्वःया चाहिँ गु समापन धायेमाल। उबलय् गुलि नं चैत्यत थाःगु खः, व दक्व चैत्य झीसं न्यागःमणि थुगु थासय् यंकाः अले अन गर्भय् तयागु जुल। आः न्यागःमणि थुगु थासय् नं याकनं हे न्यागःमणिया चैत्य निर्माण जुइगु खँ नं थन झीसं सय्कागु हे जुल, सीकागु हे जुल। अले थुगु ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु नं जुल, थुगु ज्या न्ह्यानाच्वंगु हे जुल। हजुर, सकसित नं यक्व यक्व सुभाय् दु। छितः थौं थुगु छगू पुण्यया गु ज्याझ्वः खः, थुगु छगू धार्मिक ज्याझ्वः खः, थुके छितः नापं ब्वना यंकाः दकलय् लिपा वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। विशेष यानाः थुगु चापागाउँया सम्पूर्ण झी श्रद्धेय दाजुकिजा तताकेहेँपिन्त, अले नाप नापं थ्व गु ज्याझ्वःया संयोजकपिं खः, नापं थ्व ज्याझ्वःया आयोजकपिं खः, ग्वसाः खलःपिं खः, सम्पूर्णयात मनंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले छितः नं धयाच्वना, थःगु मनयात शुद्ध यानादिसँ, धर्मकर्म छिसं नं यानादिसँ। क्यामेरा पर्सन गुरुनाथ शाक्यलिसे जि अनुप शाक्ययात नं उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन स बिज्याहुँ।